आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें च तुं'दा स्वागत। खास-खास खबरें कन्नै में निर्मल विक्रम। प्रधानमंत्री होरें कोविड-19 टीकाकरण कन्नै जुड़े दे सभनें जनें गी नमन कीता ऐ। देशै नै टीकाकरण मुहिम शुरू होने दा इक ब'रा पूरा करी लैता ऐ। हुनै तोड़ी देशै च 156 करोड़ 76 लक्ख कोविड रोधी टीके लाए जाई चुके न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे रियासतें ते केंद्र शासत प्रदेशें गी हुनै तोड़ी 158 करोड़ टीके उपलब्ध कराए गे न। सेह्त मंत्रालय नै कोविड-19 खलाफ स्वदेशी टीका त्यार करने दी उपलब्धि उप्पर अज्ज इक डाक टिकट जारी कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च सामे ते आर्थिक विकास आस्तै कीती गेदी पैह्लकदमियें गी उजागर कीता। खबरें दी तफसील कोला पैह्लै इक अपील। मुल्खा दे केइयें हिस्सें च कोविड-19 दे मामले तेजी कन्नै बधदे जा'रदे न, इसलेई अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सौह्गे रौह्न ते पूरी चाल्ली टीका लोआई लैन ते कन्नै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दे बच्चें समेत होरनें लोकें दे टीकाकरण च मदाद करन। हून जेल्लै कोरोना वायरस दा नमां रूप ओमिक्रॉन चैंता पैदा करा'रदा ऐ, मेहरबानी करियै त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो। मुंहै पर मास्क पाओ, आपूं चें 2 गज दा छिंडा रक्खो, हत्थ ते मूंह साफ सुथरा रक्खने पर चेचा ध्यान देओ। कोविड मुतलक कोई जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरें उप्पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हून खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोविड टीकाकरण अभियान दा इक ब'रा पूरा होने पर इसदे कन्नै जुड़े दे सारे लोकें प्रति अपना आभार व्यक्त कीता। अपने मते सारे ट्वीट सनेह च प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुल्ख दे टीकाकरण अभियान कोविड खलाफ लड़ाई च महत्वपूर्ण ऐ। इस अभियान नै केई लोकें दे जीवन दी रक्षा करने दे कन्नो-कन्नी उंदी आजीविका बी बचाई ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे साढ़े डाक्टरें, नर्सें ते होरनें सेह्त कर्मियें दी भूमिका बेमिसाल रेही ऐ। उनें गलाया जे दूर दराज दे इलाकें च बड़ी मती गिनतरी च टीकाकरण होआ ऐ ते एह् टीकाकरण सेह्त कर्मियें दी सख्त मेहनत कन्नै होआ ते सब दिक्खियै ते टीकाकरण अभियान दी सफलता दिक्खियै मान मसूस होंदा ऐ। मोदी होरें आखेआ जे भारत दी कोविड महामारी खलाफ लड़ाई म्हेशां साइंसी आधार पर रौह्ग ते सरकार हर इक नागरिक गी सेह्त सुविधा उपलब्ध करोआने लेई जतन करा'रदी ऐ। एक वैक्सीन बनाने में बरसों लग जाते हैं, लेकिन इतने कम समय में एक नहीं, दो-दो मेड इन इंडिया वैक्सीन तैयार हुई है। ये भारत के सामर्थ्य, भारत की वैज्ञानिक दक्षता, भारत के टैलेंट का जीता जागता सबूत है। जिसे कोरोना संक्रमण का रिस्क सबसे ज्यादा है, उसे पहले टीका लगेगा। जो हमारे डॉक्टर्स हैं, नर्सेस हैं, अस्पताल में सफाई कर्मी हैं, मेडिकल, पैरामेडिकल स्टाफ हैं, वो कोरोना की वैक्सीन के सबसे पहले हकदार हैं। चाहे वो सरकारी अस्पताल में हो या फिर प्राइवेट, सभी को ये वैक्सीन प्राथमिकता पर लगेगी। मोदी होरें लोकें गी अपील कीती ऐ जे ओह् कोविड मताबक लोड़चदा व्यवहार अपनांदे रौह्न ते इस महामारी खलाफ लड़ाई च इयै स्हेई ते कारगर ढंग ऐ। एह् अभियान 16 जनवरी गी शुरू होआ हा। सेह्त मंत्रालय नै अज्ज आखेआ ऐ जे राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान अजें तगर 156 करोड़ 76 लक्ख थमां बद्ध टीके लाभार्थियें गी लाए गे न। कल 66,21,000 थमां बद्ध टीके लाभार्थियें गी लाए गे हे। कोविड थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर मुल्खै च 94.51 फीसद ऐ। मुल्ख भरै च कोविड दे सक्रिय मामलें दी गिनतरी 15,50,377 ऐ। पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे मुल्ख भरै थमां 2,71,000 नमें मामले दर्ज कीते गे न। ओमिक्रॉन दे अजें तोड़ी 7743 मामले मुल्ख भरै थमां सामने आई चुके दे न। पिछले 24 घैंटें दौरान 318 लोकें दी मौत होने दी बी खबर ऐ। हर रोज दी पाजिटिविटी दर 16.28 फीसद ऐ ते हफ्ते प्रति एह् दर 13.69 फीसद ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले ब'रे अज्जै दे रोज यानि कि 16 जनवरी गी कोविड महामारी कन्नै निब्बड़ने आस्तै युद्ध स्तर पर दुनिया दा सब्भनें थमां बड्डा टीकाकरण अभियान शुरू कीता हा। सेह्त मंत्रालय नै अज्ज आखेआ जे अजें तगर राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड थमां बचाऽ आह्ले 158 करोड़ थमां बद्ध कोविड रोधी टीके उपलब्ध करोआए गे न। एह् टीके मुफ्त उपलब्ध करोआए गे न ते राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त केंद्र राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी कोविड दे टीके मुफ्त उपलब्ध करोआने लेई मदद करा'रदा ऐ। टीकाकरण अभियान दे नमें गेड़ च सरकार देसै च वैक्सीन निर्माताएं थमां 75 फीसद टीके खरीदियै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त उपलब्ध करोआ करदा ऐ। सेहत मंत्री मनसुख मांडविया होरें कोविड टीकाकरण अभियान दा इक ब'रा पूरा होने पर साइंसदानें, सेहतकर्मियें ते देशवासियें गी मबारकबाद दित्ती ऐ। मांडविया होरें अपने इक ट्वीट सनेह च आखेआ जे सारे लोकें दे जतनें कन्नै प्रधानमंत्री मोदी हुंदी अगुवाई च शुरू होए दा एह् टीकाकरण अभियान अज्ज दुनिया दा सब्भनें थमां मता सफल टीकाकरण अभियान बनी गेआ ऐ। भारतीय जनता पार्टी दे अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा होरें कोविड रोधी टीकाकरण अभियान गी सफल बनाने आस्तै सेहत ते पैह्ली पंक्ति च खड़ोइयै कम्म करने आह्ले फ्रंटलाइन वर्करें, डाक्टरें, साइंसदानें दे कन्नोकन्नी देशवासियें दा आभार व्यक्त कीता। अपने इक ट्वीट च नड्डा होरें आखेआ जे पिछले इक ब'रे दौरान भारत किट्ठे होइयै कोविड खलाफ लड़ाई लड़ा करदा ऐ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त अज्ज सोमवारें बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले त्र'ऊं जेतुएं दी पर्ची राएं ताल कीती जंदी ऐ ते उंदे नाएं दा ऐलान अगले रोज मंगलवार आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जंदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते हून बाकी दियें खबरें कन्नै निर्मल विक्रम। सेहत मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें भारत आसेआ कोविड-19 दा स्वदेशी टीका बनाने दा उपलब्धि हासल करने लेई अज्ज इक डाक टिकट जारी कीती। अज्जै दे गै रोज इक ब'रा पैह्ले भारत च टीकाकरण मुहिम शुरू होई ही। डाक्टर मांडविया होरें आखेआ जे अज्जै दा ध्याड़ा देशै दे हर नागरिक लेई बड़ा म्हत्तवपूर्ण ते मान आह्ला ऐ। उ'नें आखेआ जे हुनै तोड़ी 18 ब'रें थमां उप्परली बरेसू दे 93 फीसद लोकें गी पैह्ली खुराक ते 70 फीसद गी दवै खुराकां लग्गी चुकी दियां न। मंत्री होरें आखेआ जे टीकाकरण शुरू होने थमां पैह्ले गै किश लोकें भरम फैलाना शुरू करी दित्ता हा, पर प्रधानमंत्री मोदी होरें अपने दृढ़ निश्चय कन्नै साइंसदानें ते कंपनियें गी प्रेरित करना नेईं छोड़ेआ ते उ'नें अपना कम्म जारी रक्खेआ। प्रधानमंत्री मोदी होरें पिछले ब'रै 16 जनवरी गी टीका लोआइयै मुहिम शुरू कीती ही। एह् दुनिया दा सारें कोला बड्डा टीकाकरण कार्यक्रम ऐ, जेह्दे च मुल्खा दे हर हिस्से गी दायरे च आंदा गेदा ऐ। पिछले ब'रै 21 जून थमां 18 ब'रें थमां उप्परली बरेसू दे नौजवानें दा टीकाकरण बी शुरू होई गेदा ऐ। भारत च इसलै कोविशील्ड वैक्सीन तकरीबन 25 करोड़ ते कोवैक्सीन 6 करोड़ हर म्हीनै त्यार कीती जा'रदी ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ जे छड़े 11 दिनें च गै 3 करोड़ 25 लक्ख थमां बद्ध किशोरें दा कोविड रोधी टीकाकरण होई गेआ ऐ। अपने इक ट्वीट च ठाकुर होरें आखेआ जे मुल्ख भरै च इस उमरी दे बच्चें दा टीकाकरण, जेह्ड़ा इस म्हीने दी 3 तरीक गी शुरू होआ हा, तेज रफ्तार कन्नै जारी ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज मुकामी आकाशवाणी दे प्राइमरी चैनलें ते डीडी कशीर थमां प्रसारित होने आह्ले माहवार आवाम की आवाज़ कार्यक्रम च आम नागरिकें आसेआ भेजे गेदे सुझाएं ते सफल क्हानियें उप्पर आधारित अपने मनै दे विचार सांझे कीते। अज्ज 2022 दे पैह्ले-पैह्ले कार्यक्रम च उपराज्यपाल होरें प्रशासन आसेआ कीती गेदी केईं पैह्लकदमियें ते भविक्ख च जम्मू कश्मीर दे सामे विकास लेई कीती जा'रदी आर्थिक विकास गतिविधियें उप्पर लोऽ पाई। उ'नें आखेआ जे इत्थै आर्थिक विकास गी बढ़ावा देने ते लोकें दे जीवन स्तर च सुधार आस्तै हाल च गै पैह्ला ते ऐतिहासिक रियल एस्टेट सम्मेलन लाया गेआ हा, जेह्दे च मुकामी कारोबारी ग्रुपें बश्कार 18,300 करोड़ रपेऽ दे निवेश लेई समझौते कीते गे। दुबई एक्सपो च जम्मू कश्मीर सरकार ते प्रसिद्ध बपारिक ग्रुपें बश्कार इस ब'रे दी शुरुआत च गै 17,000 करोड़ रपेऽ दे निवेश प्रस्तावें उप्पर बी समझौते कीते गे न। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे लोकें गी रोजगार दे मौके उपलब्ध कराने ते समाजिक आर्थिक तब्दीली आस्तै एह् पैह्लकदमियां बड़ियां लाजमी न। उ'नें आखेआ जे छड़े विचार गै नेईं, बल्के विकास च विश्वास होना समाज च क्रांति आह्नी सकदा ऐ। उ'नें आखेआ जे समाज च जिन्ने बी सकारात्मक बदलाव होंदे न, उ'नेंगी विकास दा समर्थन करियै, ना के बरोध करियै हासल कीता जाई सकदा ऐ। जम्मू कश्मीर मैडिकल सप्लाई कारपोरेशन लिमिटेड दे मैनेजिंग डायरेक्टर डाक्टर यशपाल शर्मा होरें आखेआ जे सेह्त मैह्कमा कोविड खलाफ लड़ाई लेई पूरी चाल्ली त्यार ऐ। उ'नें आखेआ, आज हमारे पास कोविड का 500 बिस्तर का एक हॉस्पिटल डीआरडीओ ने तैयार करके हमें दिया हुआ है, जो कि एक बहुत बड़ी इस संभाग के लिए एक देन है। डीआरडीओ हॉस्पिटल के माध्यम से अच्छी तरह से कोविड के साथ हम लड़ सकते हैं। मेरा आप लोगों से यही कहना है कि हम आपकी पूरी तरह से मदद करने के लिए भी तैयार हैं, पर क्या आप अपनी मदद कर रहे हैं, इस बात के लिए आपको विचार करना है। क्या आप मास्क पहन रहे हैं? क्या आप कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर को पूरी तरह से फॉलो कर रहे हैं? क्या आप 2 गज की दूरी मेंटेन करते हैं? अगर आप कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर मेंटेन करेंगे, ये बीमारी को हम मिलकर एक साथ एकजुट होकर लड़ सकते हैं। जम्मू कश्मीर दे प्रवेश द्वार लखनपुर गी सनाहकड़ा बनाने आस्तै लखनपुर दी म्युनिसिपल कौंसल दे चेयरमैन रविंदर शर्मा होरें कौंसल दे सीईओ ते मते सारे लोकें दी मजूदगी च कश्मीर नैह्‌र दे कंढे पर इक नमें पार्क ते जिम दा नींह् पत्थर रक्खेआ। इस थमां पैह्ले हवन ते पारंपरिक पूजा कीती गेई। साढ़े जिला संवाददाता कन्नै गल्ल करदे होई रविंदर शर्मा ते इक मुकामी नागरिक ने आखेआ। लखनपुर वासियों को एक ये जो ड्रीम हमारा, जो बहुत बड़ा ड्रीम प्रोजेक्ट था, पार्क और ओपन जिम, तो आपके माध्यम से यही कहूँगा कि ये 25 लाख का है। इसमें बाकी जो पार्ट है वो ओपन जिम का है, वो उसमें बच्चों के लिए और मेल और फीमेल के लिए ये जो प्रोजेक्ट रखा गया है। तो आपने देखा प्रवेश द्वार पे महाराजा गुलाब सिंह का भी इनॉग्रेशन किया। आपके प्रवेश द्वार की एंट्री पे एक आपको लगेगा कि अब वाकई आप जम्मू कश्मीर यूटी में आ रहे हैं। ये पार्क का जो बन रहा है हमारा ओपन जिम पार्क, जहाँ पर ये हमारे प्रेसिडेंट, बीइंग ए प्रेसिडेंट, इन्होंने बड़ा इनिशिएटिव लेके लखनपुर में इन्होंने चार चांद लगवाए हैं। स्कूली शिक्षा ते साक्षरता आह्ला विभाग आजादी का अमृत महोत्सव तैह्त कल्लै थमां आइकॉनिक हफ्ता मनाग। शिक्षा मंत्रालय ने आखेआ जे आइकॉनिक हफ्ते दे हिस्से दे तौर उप्पर विभाग आसेआ केईं कार्यक्रम दा सरिस्ता कीता जाग, जेह्दे च खेढने आस्तै खेढ खडौने उप्पर 2 रोजा अंतर्राश्ट्री वेबिनार, बनाओ ते सिक्खो ते पूरी पराती शिक्षा उप्पर बी इक वेबिनार होग। वेबिनार दा सरिस्ता अटल इनोवेशन मिशन दी सांझेदारी कन्नै वर्चुअल तरीके कन्नै कीता जाग। एह्दा मुक्ख मकसद दिव्यांग बच्चें आस्तै उपलब्ध उपकरणें ते टैक्नोलाजी दे बारे च बच्चें दे माता-पिता ते अध्यापकें गी जागरूक करना ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।